नहीं, नहीं, कृष्णा, चल, रोके तो बता, मैं काम। अरे लक्ष्मी, अतिक उदास काबर दिखत हस नोनी तें? काला बताओं भैया, बड़ दुखी हे मोर छोटे से नाजुक से दिल मा। रात कन देख ना, सपनाथों त मोर शादी हो जाए रहिथे, अउ सुबह जर उठ के देखथों त एक ही झन रहिथों। अरे, फिर से बोले ना। ये कट मत कर, बन जा रहे ना। देख, का बताओं भैया, बड़ा दुख मोर ये। ऐसे। मतलब, इम्प्रेशन देना। हाँ। लक्ष्मी, कहाँ को नोनी? काला बताओं भैया, बड़ उदास हूँ। काला बताओं भैया। हाँ, ऐसे करे। एक हम प्रैक्टिस कर लेते हैं। बड़ा संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के हमर आज के नवा वाले ब्लॉग वीडियो में। हमन आज जावत हन संगवारी हो पूरा लोक रजनी परिवार कार्यक्रम में मध्य प्रदेश। 12 बजे के निकले हन संगवारी हो, रात हो गए, जाने मन कार्यक्रम स्थल में नहीं पहुंचे हन। बैठे बैठे हालत बेल हो गए, अब ले न बता कैसे कर रहे हमन। तो संगवारी हो, ठंड के दिन हो और हमारे सामने में आगी ना हो, ऐसा हो नहीं सकता। और हमारे पूरे लोक रजनी के कलाकार आग का मजा लेते हुए, अलाव का मजा लेते हुए, हम सब के सब संगवारी हो ठेंगा ला, अंगीठा ला तापत हन। अब अभी कार्यक्रम शुरू होने वाला है ना महेश्वरी? महेश्वरी, बने तापत हन। मीटिंग में जाबो। अरे। मंच मांग, महिला मंडल में महिला मीटिंग है भाई, हमला समय दे थोड़ा से। चल, चल, महिला मीटिंग है, थोड़ा बुला दे। हाँ, जाना तो खाए के बाद कैसन मीटिंग में जाना। चलो। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, आप सबो झन ला जय छत्तीसगढ़। कैसे हो संगवारी हो? आशा करथन आप सब स्वस्थ हो, मस्त हो। ठंडा बढ़ गए संगवारी हो, ठंडा के आनंद लेवत हो। अउ हमर तो भैया जाड़ लगे, चाहे पानी रहे, चाहे बरसात आए, हमर प्रोग्राम हा लगे रहिथे संगवारी हो। तो सब ला मन ला झेलते हुए हमर प्रोग्राम करना रहिथे। अउ यही हमर रोजी रोटी हरे संगवारी हो। हमन आज आ गेन संगवारी हो मध्य प्रदेश किरनापुर किन्ही गांव मा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश मा। और ये हमर आज के मंच हरे संगवारी हो, आप देख सकते हो बाहर, दर्शक मन बर घलोक बहुत जोरदार व्यवस्था हो बैठे के। और फिलहाल मैं अपन स्टेज में ही खड़े हवं और ये हमर साउंड वाले भैया मन ह हमर साउंड ला सेट करत हे ओदे, साकेत कुमार और दौलत सिंह जी, और हमारे साथ में हैं पुरुषोत्तम मानिकपुरी जी। हम पता करते हैं मित्रों कि हमारे दोस्त लोग कैसे हैं। और पुरुषोत्तम मानिकपुरी जी, कैसे हैं आप? हाँ, ठीक हूँ भाई, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया हो ना। तो खेती किसानी वाली काम आपके लगभग पूरा हो गिस होही लगभग? लगभग पूरा हो गया भाई, नानचन तो खेत आधा एकड़। अउ मैं संगवारी हो, हमर खेती किसानी लुवई मिंजी तो सब हो गए, टोकन के मारे परेशान हो गए। टोकन ह कटबे नहीं करे, गोल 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 घूमत रहिथे। एक हफ्ता हो गए मैं टोकन से परेशान हो। त कोन कोन आप मन ह टोकन कटे से परेशान हो, कमेंट में बताओ संगवारी हो। हिरवा नवा जूता ले भाई। अच्छा, अब हमर ये खुद हिरवा जो हमर सबसे स्पेशल गायक है हिरेंद्र कुमार सहारे जी, बीरेंद्र सहारे के भाई हिरेंद्र कुमार सहारे जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। तो नवा जूता लिए हो आप, दिखाओ, अपने जूता को दिखाओ। नया जूता अच्छा, है। पहने जी? हाँ जी। अब जुन्ना वाले ला झोरा म भर डरेस? जुन्ना झोरा म भरे हुए थे। जुन्ना वाले झोरा म भरे, कतिक पड़िस ता? 300 रुपया। अरे वाह, बहुत बढ़िया, मजा मार देस ते 300 में। हाँ, जूता के साथ में टोपी पहना दे, 300 में ले कहात हे वो 300 में। दिखा दो 300 के जूता ला। हिरेन दिखा तो जूता ला दिखा। ए 300 के जूता ला, एखर से तो अमेजन में मिलथे सस्ता में, तो घुमा दिस पकड़ा तोला। मोर संजार दे 150 में देवा दे रहते ओला। हाँ? ले पर होता। वापस करके आओ ला, मजा नहीं आता। जब बंजारे जी देखने वाला है ओकर जूता ला, अब बंजारे जी बहुत गौर से देखत हे हिरेन के जूता ला, अउ बेचारा ला चोमू बना दिस कहिके सबके सब कहात हे। अब आप मन बताओ संगवारी हो, सही में हिरेन ला चोमू बना हे कि फायदा में हावे? 300 के जूता की कहात हे, अउ ओकर क्वालिटी देख लेबे दे। ठीक है बंजारे, 300 के हिसाब से 250 लिखे। 250 के लिखे, त हिरेन ला चूना बना दिस, तइसे लगत हे। दशरथ भैया जी, जय जोहार। हो गया आपके चना म पानी वानी पलोय रहे हो? बचे हे, अभी शुरुआत नहीं होए हे। का के शुरुआत नहीं होए? पलोए के। त ते तो वहाँ एक बहुत ठन कार्यक्रम में पानी पलोत हो, चना म के नहीं आ रहे थे जी? हाँ, तो दूसरा तरफ परो हो ना भाई। त कतिकन में चना बोत हो यार तुमन हा? 3 एकड़ में शुरुआत नहीं होए, कल से चालू हो जाही। अच्छा, तो दशरथ भैया बहुत बड़े दाऊ हे भैया, बहुत बड़े गौंटिया हरे अपन गांव के, अउ सब में चना वना बोथे। तो ये साल मोला ते हा काठा भर चना देबे। बिल्कुल, 1 काठा का साथ 2 काठा लेके जाबे भाई। या। बिल्कुल, बिल्कुल। अउ बंजारे हा कुल्थी दे दिही तोला। हाँ। कैसे बंजारे? कुल्थी ही मोला दिही। हाँ? हमर धान कहाँ कुल्थी होथे? तो ती केरिस का जी, चना के बदला कुल्थी देबे कहिके। केरिस भाई। केरिस नहीं तो बता, बता। हाँ। केरिस नहीं? धाय कुल्थी कथे, धाय उरिद कथे। एकर मुंह में ठिकाना नहीं है बंजारे के। तब मैं तो आ जाबे केहेंव जी। हाँ। त ऑफिस में धर के लाहूं, एकरे बर लाहूं तो वो तो बारह बटौनी हो जाही का? बारह बटौनी हो जाही ओकर। अरे तो बलाते तो आता हूँ जी। ले अब तुंहर घरे में हूँ। वाह। धर के का? धर के। नहीं, मैं तुंहर गाँव हूँ ना। तो इस प्रकार के संगवारी हमर मन के चलत हे दशरथ भैया हा अउ बंजारे भैया जी के बातचीत। अउ ए तरफ हमर संगवारी मन हा सब शूटिंग भिड़े हुए हे काम में। अउ हमर मेकअप रूम में दिखा दो संगवारी किस प्रकार से हे। ये दे हमर मेकअप रूम में एंट्री करथन। ये वाले हरे मेकअप रूम हमर कि ये वाले हरे कि, अरे ये मेकअप रूम नो हरे गा, धोखा खा गे रेहेंव मैं हा। दूसरा कोती चल दे रेहेंव मेकअप रूम में कहिके। तो हमर मेकअप रूम ये हरे संगवारी हो। ये हरे संगवारी हो हमर आज के मेकअप रूम। थोड़ा एकदम छोटे हे मेकअप रूम ह आज के। अउ लड़की मन के मेकअप रूम में पूरा आल पाल दिखत हे दे। एला पूरा मॉडिफाई करवाए लगही बोल के कार्यक्रम वाले समिति वाले भैया मन ला। त संगवारी हो, हमर मन के कार्यक्रम देखे बर आ गए हे हमर, कौन गांव, साडरा वाले भाई आशीष कुमार जी। बताओ। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। इतना दूर कैसे आ गए देखने के लिए? वो आपकी कॉमेडी अच्छी लगी थी हमको। ऐसा क्या? तो वो मन हुआ देखने का, हाँ, तो आ गए। अच्छा। और ये हमारे भुवन दास पटेल जी। जय जोहार संगवारी। ये हमारा मुंडेसरा में मिले रहिसे हमारे भाई है और डांस भी कर रहिसे। कितना दूर पड़थे यहाँ से आपके गांव? 15-17 किलोमीटर दूर है। अच्छा। और बड़ा अच्छा लगिस यार तुम्हला सब देख के, सब मन हमर अपने संगवारी हो। उमेश बिश्ने जी जो पिछले बार मिला रहे हो, ओकर नाना गांव हरे, है नी? और ये सत्यम कुमार जी यादव। सत्यनारायण यादव, यादव जी। अब एला जानते जो संगवारी हो पुचर्रा ला। मिलो हमर सुपरस्टार कॉमेडियन बड़े बोकरा। बड़े बोकरा। ले एक बार, एक बार। अब्बड़ दिनों के साल को नहीं बोले। Hello, hello, hello. कैसे नहीं आया आवाज का? हेलो। Hello, hello. तो ये बड़े बोकरा रे संगवारी हो, कदी नहीं पूछबन चगाबो। बड़े नहीं, खस्सी, खस्सी। खस्सी बोकरा। मोला खुद खस्सी है यार अभी। और ये हमर नवा लाइट मैन है संगवारी हो हमर संग में। सेरी। सेरी? ये सेरी टाइप के नरिया देगा। सेरी है, सेरी। अब एक कोती हमर बसंत भाई है, हाँ, बसंत कथों यार। हेमंत तोरन पप्पू। पप्पू भाई पूरा साउंड सर्विस में लगे हुए हैं अपन। और विजय अपन साउंड सर्विस में लगे हुए हैं, हेलो चेक, हेलो चेक में। अब वो कोती गुरुदेव दशरथ भिड़े हुए हैं अपन आपस में बातचीत करे बर। त संगवारी हो, मैं यूट्यूब में भी छोटे छोटे अलवा जलवा कोशिश करत हूँ शॉर्ट वीडियो डाले के, हल्का फुल्का कॉमेडी टाइप के, दूसरा मन के नकल करके, भले कॉपी करके। शुरुआती दौर हरे, अच्छा से अभी हमारे पास में कंटेंट नहीं है। आशा करत हूँ आप मन ला पसंद आत होही, और आप मन के एक से एक कमेंट आत रहते और बहुत आशीर्वाद मिलत है संगवारी हो। अभी बीच में मतलब ये 2-3 दिन पहले एक झन मोर दोस्त के यहाँ जन्मदिन, लइका के जन्मदिन में मैं गे रहे हूँ, तो एक ठन गाना गा रहे हूँ अब गोरेलाल बर्मन जी के, आप मन बहुत पसंद करे, ओखर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अच्छा खासा कमेंट है इसमें, आप सबके मया दुलार मिलिस, अच्छा व्यू मिलिस, आप सब्बो झन ला वीडियो पसंद करे हो, अच्छा अच्छा कमेंट करे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और आगे हमर पुनेश तबला वाले भैया जी है, जो तत् थे तिरकिट थे कथे, आज दिन भर मोरे संग सीट में बैठे रहिसे संगवारी हो, और जस्ट गांव में आए ना, उतरने वाला रहे ना, वो थे, "लेन भैया, महूँ ल एडिटिंग वाले सिखोई से कर देता।" मैं भड़कहूँ नहीं जी, ओती जान ले पूरा लंबा सफर में है, मोर संग में रह लिसे, और उतरे के जान कहा, "लेन मोला एडिटिंग सिखो," कही के ता। कैसे? अब मैं, मोला ठंडा लगत भैया, मैं का दुख ला बतावा, एकरे कर बैठे रहे हैं सीट में। दे दे चद्दर ला, केहों त निपोरवा के चद्दर ला नहीं दऊं कह दे। अब मैं चद्दर ही नहीं लाहूं, जेल में बोले हो मैं, हाँ, जब मैं मेकअप करहूं तब मोर स्वेटर ला पहिन लेबे, ऐसे कही के। हाँ, त बोले हूँ लास्ट में, हाँ, ते ह तैयार होके निकलबे ना, ऐसे नाक वाला मा, त ए स्वेटर ला मोला देबे कह के बोले हूँ। बिल्कुल, स्वेटर आपको मिल जाएगा भैया। संगवारी हो, आप मन हा हमेशा तारीफ ही करत रहिथो, मतलब कभू कभू ना गलती मन ला घलोक बताया करो मोर वीडियो मन में, ताकि मैं हा अच्छा से सुधार कर सकों। काबर मैं एके झन हो जाथों, मैं ही कैमरामैन हो जाथों, मैं ही एडिटर हो जाथों ना, और मैं ही हो जाथों ना, तो बहुत सारा मिस्टेक मोला लगथे होत होही वो शॉर्ट वीडियो मन में। तो आप मन ह ना अपन बीच बीच में सजेशन देत रहू कि एदे कर अइसे रहितिस त बनतिस का भैया, अइसे रहितिस का बनतिस भाई, अइसे कहिके थोड़ा से आप मन सजेशन दू संगवारी हो। आप मन के बल ले महूँ ह बल करके, हिम्मत करके मैं ह ओसने वाले बनाए के सोचे हूँ। और ओकर बाद में मैं ह, मोहित मित्र भी कहाथे कि संग में काम करबो अच्छा से ऐसे करके। तो मैं अभी नवा वाले मोबाइल लेने वाला संगवारी हो। अब आप मन कमेंट में बताहू मोला कि मैं कैसन टाइप के वाले, कौन से वाले मोबाइल लेवँ जेकर से मैं अच्छा से कंटेंट क्रिएट कर सकूँ। मोर बजट भी उतना ज़्यादा नहीं है संगवारी हो। अभी अभी यूट्यूब के पेमेंट आइस हे ना, तो मैं ह वही पेमेंट में थोड़ा बहुत लूहूँ कहिके सोचत हूँ। तो बताहू, लगभग 25 तक के आसपास में बताहू, 25-30 के आसपास तक से मैं मोबाइल लूहूँ अच्छा से। भले सेकंड हैंड हो, लेकिन अच्छा से मोर सजेस्ट करहू कौन से वाले लेवँ तेला। अभी तो फिलहाल हमन मेकअप रूम में हवन संगवारी हो, बस मेकअप करे के बाद में आप मन से मिलथन संगवारी हो। तो जय जोहार। संगवारी हो, हमर मेकअप सेकअप हो गे शुरू। ए कोती क्रांति भैया चल लगात हे अपन में टिकली, ए कोती दशरथ हो गे एकदम चिखली जाबो कहात हे, ए कोती बंजारे ह हो गे रेडी। अउ आज खाहे साग भिंडी। अउ ए कोती हमर चॉकलेटी बॉय, वो करत हे पूरा आएँ बाएँ। ए कोती देखो हमर एस कुमार जी पहिनत हो कथे, अउ नंद मार्कंडे रोज खाता है अंडे। और ये है भैया बोदेलकर जी प्रवीण, वो लड़का है हमारे टीम में नवीन। और ये है सोनू। अभी तक से कुछ नहीं करे है। तो इस प्रकार से हमारा मेकअप चला संगवारी हो। आज के मेकअप रूम बहुत ही नानचुन हे संगवारी हो, तो इतना गुच्चुड़ गच्चड़ होवत हे, गुच्चुड़ गच्चड़ होवत हे ना कि बोल नहीं सके जाए। आज तो पंगा वंगा घलोक कर दे रहिस हे मेकअप रूम के मारे। वाह दे, नवा सिंगर हेलो हेलो कहत कहत आत हे। देखा तो मोला आथे नहीं। शाबाश, एक नंबर। ऐसे करना। हाँ, पुरु, पुरु के मोबाइल हो गे शुरू। आओ पप्पू, बहुत मार लिए गप्पू। चलो अब चलाना चप्पू। अब ये हरों मैं संगवारी हो, मोला लगत हे बहुत जोर से जाड़। अउ यहाँ तो ठंड की आ गई है बाढ़, पूरा मोर शरीर के हालत बेंड हो गई संगवारी। कतका मया हे तोला, हिरानी कतका मया हे तोला, हिरानी कतका। सुनो। बंजारे लिपस्टिक लगा डिंगा। ताना मारे ओ, ताना मारे ओ, ताना मारे ओ। ताना मारे हो। ले, गा, गा, गा। जय जोहार। ताना। कैसे लगिस हे गाना में? कैसे लगिस? एक ठन म्यूजिक हर ना, 1 मिनट ले ज्यादा बाजे, निपोर दे रहे हो। ऐसे लेकिन ना मजा ही गाना में, मजा ही ये क्षेत्र में। बताओ, गाना अच्छा रहिसे, पर ना म्यूजिक ला थोड़ा हालक लेत रहिसे। अब बीच में टोके प्रयास मत करो, हम आप लोग से सादर क्षमा चाहते हैं। पर आप मन के बीच समर्पित है, मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं रानी तोर इंतजार मा। वो मर जाहूं रानी कहाथे अभी ले। अउ के के गाँव जी त घेरी बेरी। ए, डबल गाना फरमाइश लगथे, सिर्फ ना सिंगर बस लगवाए करो। संगवारी हो, हमर मन के कार्यक्रम हो गए संपन्न और अभी हमन ह काम करथन सामान ला डोहारे वाले। अब हमन सामान ला डोहारे बर दूर हे संगवारी हो, हाथ दे बस हे, बस हाथ दे और मंच हाथ दे बड़ दूरिहा म हावे। त हमन ना ठेला जुगाड़ हे, ठेला में भर के लेबो सबो सामान ला। चलो देखात में। ए पुरुषोत्तम न चल जी, शॉर्ट वाले वीडियो बनाबो बढ़िया से, तो बस 10 रुपए के जलेबी बस खवाबे, ऐसे के कहाथों ना, मतलब वो जलेबी वीडियो में शामिल हे कि के? आदमी नहीं बता, तो एकर बारे में का का बोल सकथों, गाली गलौज घलो दे सकथों, बोली तो हिसाब से। वाह, वाह। नहीं बोलो। ओके, नहीं, ते 10 रुपए के जलेबी लेबे। चलो ले। ठीक है? हाँ। हाँ, तो चोमू तुही बनाबो। हाँ, चल जी। उल्लू तुही बनबे, मतलब वो वीडियो में भाई। हाँ। हाँ। 10 रुपया के लत में अइसने खाक थूक देथों, कैमरा लायक हो बोलन दे। वो, ले बोल। 10 रुपया के लत में अइसने खाक थूक देथों। तो ती जान काबर हे करत रहता है। ये आगे हमर ठेला संगवारी हो, ठेला में भरबो मेला। अच्छा, वो हर ना ऐसे करके ऐसे निकलत रहिसे। मैं क्या हूँ भैया, ठेला लेकिन कहाँ जी इसके? एक करंट बस दू ठन सामान ला लो। पूरा जात गाड़ा के अंदर जो रही अभी। बेचारा छत्तीसगढ़ से। संगवारी हो, हमर मन के कार्यक्रम हो गए संपन्न, और कार्यक्रम संपन्न होए के बाद में हमन आगे अभी सड़क चिच्चारी में। अउ ये मोर बेटी है ना, पर झांक झांक के देखत हे। अउ रील बनात हन संगवारी हो हमन सड़क में, कोई चिंता नहीं है कि कहीं हो जाही कहीं के। सड़क चिच्चारी में हमन, हाँ, सड़क में। सड़क में रील बनात हन संगवारी हो, आजा भजिया खाए ला। अउ खाओ मस्त लगी, लेकिन का गाना बनाबो? का गाना बनाबो रील? संगवारी मन रील बनाबो के मन के प्लानिंग बनत हे। तो देख देख के वाला गाना रील बनाबो, इसे कहा है। तो चलो मैं कोशिश करता हूँ। त संगवारी हो, हमन ह आ गेन कार्यक्रम से हमर वापिस चुरिया ऑफिस मा, वापिस आ गेन ऑफिस मा। हाँ, अउ वापिस आ गेन ऑफिस मा, त हमला कोन मिल गे देखात हन? हमर बड़े बाबू, हमर बड़े बाबू आ गे। जय जोहार करो बड़े बाबू। जय जोहार। अउ देखात हन हमर अनिल कपूर जी ला, ये अनिल कपूर। अउ ये संगवारी हो, हमन आ गेन हमर कार्यक्रम दे के बाद में ऑफिस में। अब जाबो हम ह घर।